नमस्कार दोस्तों, मैं सुखदेव साहू। आज आपको बताऊंगा दोस्तों, QS 5 के पांचवा पार्ट है, जो हम छत्तीसगढ़ी भाषा में आपको बता रहे हैं। तो वीडियो में बने रहिए, नहीं तो हमारे चैनल को लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर करें। तो पांचवा नंबर में दोस्तों हम बताबो आप मन ला प्रोजेक्ट। ये प्रोजेक्ट देखत हा, प्रोजेक्ट के अंदर, एकर अंदर में, ये जो भी अंदर में है, जितना हमरा नॉलेज है, एकर अंदर के अभी सब चीज ला आप मन ला बताबो दोस्त। तो ठीक है, आगे वीडियो देखत रहा। सबसे पहले आगे एड ट्रैक, एड ट्रैक ऑडियो। तो ऑडियो ला पहले हम क्लिक करबो। एकर मतलब ये होथे दोस्तों, जैसे कि आप मन 10 फाइल, 20 फाइल, जितना आप मन बाजा बजवात हा रिकॉर्डिंग के समय, जैसे 10 बाजा बजत हे, तबला, नाल, ढोलक, पैड, आर्गन, जो भी बाजा इंस्ट्रूमेंट हे, ओला आप मन जितका कन बजात हा, जैसे पांच बाजा हम बनात हन, अभी पांच बाजा बजात हन, तेला का करबो, हम पांच ठो ट्रैक बनाबो। तो एकर मतलब होथे पांच बाजा, पांच ठो हा एमा रिकॉर्ड होही। एकर छोटे करे के उपाय हे, यहाँ से ये देखत हा कुंटा से, ऐसे कर करिहा तो छोटे हो जही। जैसे 1 मा 1 नंबर के माइक लगही, 2 मा 2 नंबर, 3 मा 3 नंबर, 4 मा 4 और 5 मा 5। ऐसे करके आप मन पांचों के रिकॉर्ड एक साथ ऐसे आप मन कर सकत हा। ऐसे सब ले सेलेक्ट करके ऐसे करके ये रिकॉर्ड होही आप मन ला। अभी साउंड कार्ड अटैच नहीं है, ओकर वजह से एमा आवाज़ नहीं खींचा की देवा। तो ये तरह के मतलब ऐसे करके हम एमा का करथन, ऑडियो ट्रैक बनाथन। ये ऑडियो ट्रैक है। अब एकर काम तो खत्म होगे, फिलहाल हम एला डिलीट कर सकत हन। ऐसे करके दे रिमूव बस मा ये सब डिलीट होथे, डुप्लीकेट होथे एमा, एमा डुप्लीकेट होइसे, बाकी ये सब डिलीट हो जही। जैसे एला डिलीट करना है तो अपन ये रिमूव ट्रैक है, रिमूव ट्रैक, ऐसे करके आप मन सब ट्रैक ला डिलीट भी कर सकत हा। एकर बाद हम दूसरा चीज आप मन ला बतात हन, ये एड ट्रैक के बारे में समझ गया। अब दूसरा पार्ट आही अपन एड ऑडियो ट्रैक, ये ऑडियो ट्रैक, ओकर बाद add instrument track. Add instrument track ये जैसे कि एमा जो भी आप मन VST लगा रहिहा, जो मिडी कीबोर्ड के माध्यम से बजथे, जैसे साइंथ लीड है, जो एकरे VST plugin है, एकर कई प्रकार के VST plugin आथे। आप मन ला सब वीडियो देखे ल मिलही, बहुत सारा वीडियो, जेमा आप मन ला बताबो एकर बारे में बहुत सारा, जैसे कॉन्टैक्ट प्लेयर है, नेक्सस है, अउ साइंथ है, मतलब कई प्रकार के जो इंस्ट्रूमेंट आथे, जो मिडी कीबोर्ड के माध्यम से हम बजाथन, जो एड इंस्ट्रूमेंट ट्रैक करके आप मन एमा बजा सकत हा। जैसे अभी मिडी कीबोर्ड लगे नहीं है, मिडी कीबोर्ड लगे रहिते त हम बजात बनतिस, तो भी से मैं एक आवाज़ आप मन ला बताए के कोशिश करत हूँ एमा। एमा जैसे कि यहाँ सबसे पेंसिल लेके ऐसे करके सिलेक्ट पहले कर लेना है, और ये सिलेक्ट करे के बाद ऐसे करके डबल क्लिक करना है। ओकर बाद ये वाला जो टूल्स है, ओमा ऐसे करके क्लिक कर देना है। तो अभी बजाए के पुरता मैं आप मन ला बतात हूँ। अब ये आवाज़ दी अपन। देखा, ये अपन आवाज़ देथे। एमा अभी जो चीज हेते, जैसे कि एमा चेंज करबो मान ले, तो आवाज़ अलग दिही। अब ये सब एड इंस्ट्रूमेंट ट्रैक है, प्लगइन लगाहा, एमा प्लगइन लगाहा एड इंस्ट्रूमेंट ट्रैक मा, एड इंस्ट्रूमेंट ट्रैक मा प्लगइन लगाहा, जो यहाँ ते आप मन प्लगइन रखे रहिहा, अउ अपन मिडी कीबोर्ड के माध्यम से बजाहा चे चीज हा आप मन के ये फाइल मा जाके सेव होही, जो इस तरह से अपन कर सकत हा मिडी आर्गन द्वारा। फिर ये मिडी है, फिर ये मिडी आथे, जो ये मिडी ट्रैक है, ये भी सेम वही चीज़ है। एकरो हिसाब से, जैसे अभी बताए हन, वैसने हिसाब से एला भी आप मन ऐसे करके रिकॉर्ड कर सकत हा। फिर ये FX channel, FX channel बहुत अच्छा चीज़ है, एकर बारे में बतात हूँ, एला मिटा देता हूँ पहली, ताकि आप मन ला अच्छा से समझ आए। एड, यहाँ से जाना है, फिर लेना है add FX channel. Add FX channel का काम करथे, ये बताता हूँ। जैसे कि आप मन ला डिले लगाना है, रिवर्ब लगाना है, जिसे रिदम ला उठा के देना है, तो एफएक्स के बहुत बड़े महत्व है। एकर सब वीडियो अलग-अलग और छोटा-छोटा बनही, जो आप मन ला एक ठो विस्तार में समझाबो। बाकी एकर अंदर में जो चीज़ हवय, ओला भी बतात हूँ। जैसे कि ऐड एफएक्स लेहा, यहाँ से अपन ऐड एफएक्स चैनल, फिर यहाँ से हम डिले ही लगा के अभी बता देते हैं, स्टीरियो डिले। जैसे यहाँ के डिले उपयोग करे बर अपन ये तरह के पहले सेट करे ल पड़थे। जैसे कि यहाँ 219 है, यहाँ भी 219.1 आप मन यूज कर सकत हा। और ऐसे करके अपन यहाँ सबसे पहले अपन ला ऐड ऑडियो ट्रैक, मोनो ट्रैक लेके एक करना पड़ी, जो एमा आप मन के आवाज़ ह रिकॉर्ड रही, जैसे कि एमा के आवाज़ रिकॉर्ड रही, एमा जो भी चीज़ बजे रही, ते रिकॉर्ड रही, जो एला वेव फाइल में आही, जो एला हम एमा डिले लगाबो। तो एफएक्स कैसे काम करही, एमा जाना है और ओकर बाद ये सेंड वाले पार्ट में है, तो ये चीज़ है, इस तरह से एफएक्स वाला हा हमन यूज करबो, जो भी लगाबो। जिसे हमन यहाँ पे अभी लगात हन एफएक्स में रिवर्ब जिसे लगात हन, तो रिवर्ब में रूम मार के इस तरह के ऐसे करना है। फिर यहाँ ले लेना है अपन एरिना, एरिना बढ़िया काम करथे ये तरह के। ये है रिवर्ब, तो रिवर्ब भी की यूज इसी तरह से आप मन ला करना है, जितका जरूरत रही ओकर हिसाब से ऐसे करके करना है। अभी साउंड कार्ड नहीं लगे है तो काम नहीं करे, तो कोई मतलब नहीं है। यहाँ कोई साउंड रहिती तो चेक करत बनतीस हमन ला। एकर बाद एक ग्रुप चैनल, एक ग्रुप चैनल ह काम ये आथे, जैसे कि आप मन 10 ट्रैक रखे हा, 10 ट्रैक ला एक साथ चलाना है, मतलब एक साथ कंट्रोल करना है। जैसे कि यहाँ है, और ये में जैसे कि दो चैनल है, ये पहला दूसरा चैनल, पहला दूसरा चैनल ला हमन अपन ग्रुप चैनल, ये ग्रुप चैनल है, एकर अभी काम नहीं है तो एला डिलीट करत हूँ मैं, ताकि आप मन ला अच्छा समझ आए। ये ग्रुप चैनल है, अगर ये एक चैनल, एक चैनल, अगर हम ग्रुप चैनल के महत्व समझबो तो हम जैसे कि मिक्सर पहले खोलबो, मिक्सर में जैसे कि एक वो नंबर, दो नंबर, हम भी एक नंबर, दो नंबर में हम काम करत हन। ये तीसरा एक ग्रुप चैनल देखत हा आप मन, एक ग्रुप 1, ऑडियो 1, ऑडियो 2, जो ये एक नंबर ये है, दो नंबर ये है। फिर एकर बाद हम ग्रुप चैनल के उपयोग इस तरह से अपन करबो, जैसे कि यहाँ से यूज करना है, मान लेवो एक नंबर, एक नंबर और ये ला एक नंबर, ऐसे करके हम ज्वाइन करबो। जो हम दोनों चीज़ के एकर काम जो भी एमा करबो हम, वो चीज़ है एमा अपन काम करे लग जाही। कौन में? एक नंबर, दो नंबर में। ये तरह से हमर ग्रुप चैनल के उपयोग होथे, मतलब एक दूसरे ला ज्वाइन करे के काम ग्रुप चैनल आथे। अब तीसरा नंबर आगे वीडियो, ये वीडियो ट्रैक। ये वीडियो ट्रैक जब हम कोई डबिंग करबो, जैसे कोई वीडियो के डबिंग करना है, वॉइस डबिंग करना है, तो वॉइस डबिंग के समय ये काम आही। जब वीडियो फाइल ला लेके आबो यहाँ, तभी यहाँ जाके सपोर्ट करही। जैसे कि कोई वीडियो फाइल देखत हन जो आ जाए, ऐसे करके ओकर फाइल थोड़ा बड़े हो गए है वीडियो तेकर हे। बाकी वीडियो जो भी करना है तो वीडियो इस तरह से ले आना है यहाँ, और ला के अपन कर सकत हा आप मन। तो अब वीडियो ला जब प्ले करना है तो यहाँ से ये विंडो खुलथे। मैं बतात हूँ आप मन ला, दे विंडो शो, ये इस तरह से एमा दिखेला अपन चालू हो जाही। जे एला देखत जाबो चित्र ल एमा ले, और चित्र ल देख के एमा जैसे कि चिराई के चित्र डालना है, चिराई के साउंड डालना है और सीटी वगैरह जो भी की साउंड डालना है, तो वीडियो ला देखते हुए यहाँ पे अपन साउंड ला रिकॉर्ड करते हुए न देखते हुए ओमा डाल के अपन मिक्सिंग करना है। जैसे सीजी कॉमेडी वीडियो बनाना है और कोई भी वीडियो बनाना है जो वॉइस डबिंग करना है, वो चीज ला आप मन ए तरह से आप मन कर सकत हो। तो ओतका टाइम आप मन के वीडियो के जरूरत पड़ही एकर।